संगवारी हो, आज के नया व्लॉग में आप सबके स्वागत हे। गुड मॉर्निंग। और मैं हा कॉलेज जाए बर रेडी हो चुके हूँ और मम्मी हा जात हे गौठान। गौठान नहीं, बाड़ी जात हस ना? गौठान जात हस। मम्मी जात हे गौठान काम करे बर। का बुता करत हो गौठान में? खाद चालत हन, खातू बनात हन संगवारी हो, खातू चालत हन अभी हमन गौठान में। जाड़ लागत ना एकदम? जाड़ लागत हे, ठंडी। ठंडा ठंडा लागत एकदम। और मैं आ गया हूँ किचन में और यहाँ भाई खात हे रोटी। गुड मॉर्निंग, जय जोहार। भी हो गए हवे कॉलेज जाए बर रेडी, रोटी खाते फिर हमन जल्दी निकलबो, काबर कि टाइम हो गए, हमन बहुत लेट हो चुके हवन। तो मम्मी हो चुके हे रेडी और मम्मी अभी निकलत हे। मम्मी जात हे। तो संगवारी हो, हमन कॉलेज के लिए निकल चुके हवन और ये साइड देखत जावत हवे सब खेत वगैरह। तो हमन ला निकले मा हो चुके हवे लेट और एकर बस के बजे थे? 10 बजे। तो टाइम नहीं है, तो हमन ला जल्दी जाना है। फिलहाल हमन बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं नरमरी कला। मोला यहाँ करना है बस के वेट, थोड़ा देर में आने वाला है मोर बस, टाइम हो चुके है वैसे। तो संगवारी हो, हमर छुट्टी हो गई है, हमन दोनों झन जात हन घर। और ये खाए के चंदा दाबेली और सुसवात हे बे। हाँ, चलत नहीं बता। मैं का खाओ? हमन पहुंच गेन घर। चल जल्दी खोल, जल्दी खोल। काय? वो खोल दो, कहा काय काय करत हे? खा के तो आके भूख लागत हे। भूख लागत हे, देख ठन दाबेली में का होही। एक ठन दाबेली का पेट भरा देथे। ले उस डर। बरछा पानी। दे बस। वाह, फेर एकला पूरा किला किला मत करना भाई। ये टेस्ट पानी और चला। ओकरे देखत रहिस के इंतजार करत रहिस, ओकरे पानी और ये का जामुन ना पापा खवा रखे हे। का खवा रखे हे? दे जा लेके। जाम और सिंघाड़ा, अतना का। सिंघाड़ा है? आज तो नहीं बाँचे सिंघाड़ा। तो संगवारी, हमन घर पहुंच गए हैं ना, पापा हमन बर रखे। गाड़ी भीतरात हस, भीतरांत। और पापा हमन बर अउ जाम और सिंघाड़ा खरीद के रखे हेबे। ये दे, हमन बर सिंघाड़ा रखे हे पापा हा। और यहाँ पर जाम रखे हे, वो तोड़ के। आज नाम नहीं लिखे हे पापा, आज नाम नहीं लिखा हे। नाम नहीं लिखा। ओके, तो संगवारी हो, हमन अभी खावत हवन, ओके हावे, अउ एला का कथे? Crazy max. Crazy max हावे, अउ एला का कथे? ये दाल मखनी हावे। कैसे दाल मखनी मन नान नान हो गए हेबे? मैं बताऊं, का से तैयार है? सुहानी नहीं, आधा चाप चाप के ला है। ये एकरे दुकान के हरे संगवारी, इही ना आधा चाप चाप के ला है, तेकर से तैयार है। है नी? हाँ, हरे ले। अरे ना, देख, देख, मानत हे। तो संगवारी हो, अभी रात हो चुके हेबे, अउ हमन हा, मतलब मम्मी हा भाजी काटिस हेबे, लाल भाजी घर के हरे, अउ हमन खात हन मुरकू अउ मुर्रा। आज हमर गांव के रहिस हावे मार्केट। बड़े मार्केट शिवम का मार्केट इतना बड़े। का करत हस? नींबू काटत हूँ। तो दाल में डाले बर। दाल में डालबे? अति सलाद भी बने एक नंबर। तो संगवारी हो, खाना वगैरह निकला का सब्जी में? लाल भाजी। लाल भाजी। तो संगवारी हो, खाना खाए के टाइम हो गया, हमन खाना वगैरह खावत हवन। व्लॉग ज़्यादा नहीं कर पाहन हमन अभी। भाई अभी खात हे च्यवनप्राश। मम्मी कुछ कुछ बोलत हे, का बोलत रहिस मम्मी? तुहर वीडियो कौन देखी? रोज के, रोज के कॉलेज जात हो, और रोज के घर आत हो, रोज के नहात हो, खात खात हो, फिर वीडियो बनात हो। कतिक देखी तुहर वीडियो ला। कैसे करबे त गा, टाइम नहीं रहा है त। जाड़ नहीं हो। हमर गाँव में तो नहीं? मने जाड़े अभी बाढ़त हे। कदे गाँव में? गोपालपुरी में जाड़ नहीं है? अरे। ओकर गाँव ज्यादा जाड़ बाढ़ गे कथे आज। काकर? गोपालपुरी में। गोपालपुरी में ज्यादा जाड़ बाढ़ गे। अरे। हमर गाँव में तो बड़ गर्मी लागत। हमर गाँव में इतना गर्मत हे, देख न तन्नू तो हा दे गए, कूलर लगा है। हाँ, देख लगी अभी कूलर। फिट होही। आधा महीना के बाद में निकल जाही, दिसंबर, जनवरी तक। तो संगवारी हो, हमन काम के सेती आज ज्यादा व्लॉगिंग नहीं कर पाहन, छोटे से हो हे आज के व्लॉगिंग हा। कैसे से बोल ना कुछ। ए दे, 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 पापा कहाँ जाते? सुते जात पापा। तो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। हमन मिलथन कोनो अगले इंटरेस्टिंग वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।